के बात होगी जीजी? हाय। हाँ। ओ है तो के था, मैं बोली ले थोड़ी देर तो उधर बैठ जाऊँ। हाँ, अच्छा। आप रई लगाओ थे, मिल गया दूध? हाँ, वो काम तो मैं कर आई। चलो ठीक, कपड़े भी मैं ही धो दूँगा 10-15 मिनट में। आए शालू। हाँ जीजी। न्यू बता, तन्नै आज भाज के आई नै एक हफ्ता हो गया, तेरे घर तै कोई फोन फान आया होगा या फिर पुलिस रिपोर्ट वगैरह, के उनने कुछ ना करया? 20 साल की पाली पोसी छोरी नुए धका दी के? जीजी, बेरा तो पाट ए लिया होगा। वे भी न्यू सोच लिया होगा, भाई ठीक है, ब्याहणी तो थी, बसा लिया अगली नै आपके मनपसंद घर। आए, माँ बाप न्यू क्यूकर सोच सकें हैं जीजी? एक बेटी नै लेके माँ बाप के दिल में बहुत बड़े अरमान होवे हैं, अर जब वा बेटी भाज के ब्याह कर ले है, तो उनके सारे अरमानां पे पाणी फिर जा सै। थोड़ी घणी तो बेटी नै भी सोचणी चाहिए। जीजी, जिंदगी तो मन्नै बिताणी है, घर क्यां नै थोड़ी। अर मन्नै तो मेरे घर क्यां तै या बात बताई थी, भाई मैं नू नू पसंद करूँ, ब्याह करूँगी। उनने कुछ हाँ ना का जवाब ना दिया। और जब मेरी माँ तो राजी थी, पर ये नू बोले, अक मेरे परिवार आले नू ना मानेंगे, तू ब्याह कर ले। ए, मानूं सूं, जिंदगी तेरी थी अर घर भी तन्नै बसाणा था। पर न्यू बता, जब तेरे घर के राजी ए थे, तो वे तेरे तै फोन पे बात क्यों ना करते? अर के तेरी जिंदगी पे तेरे माँ बाप का कती हक ना बणै था? ना ना जीजी, इसी बात थोड़ी है। माँ बाप का तो बाळक की जिंदगी पे पूरा हक होवै है, लेकिन मन्नै भरोसा है, 15-20 दिन घणे तै घणे मेरे घर के फोन भी कर लेंगे अर आण भी लाग जाएंगे। सही कह सै जीजी, माँ बाप का तो हक घणा ए हो सै, पर बेटा बेटी उस हक नै छोड़ते तो कोनी। भाज के ब्याह कर ली ही, न्यू तो सोचे ए कोनी उनके दिल पे के बीते सै। बाकी तन्नै एक बात बताऊं, मेरे माँ बाप के तो मन्नै लेके बहुत बड़े अरमान थे। बेरा ना लोगां के माँ बाप किसे किसे हो जाए हैं। ना ना जीजी, माँ बाप तो मेरे भी अच्छे हैं। गलती लगा ल्यो, भूल लगा ल्यो, या तो मेरे तै होई है। अर वो भी, ये मन्नै दुखी थोड़ी राखैं हैं। भूल तो वा होया करै, अक हम जिंदगी खराब कर ल्यां। मैं तो खुश हूँ इस घर में। मेरे बाप नै मेरे ब्याह में इतना खर्चा लगाया था, सुई ती लेके सारी चीज दी थी। और उसका अपनी बेटी, मेरे ब्याह में मेरा बाबू रोया भी बहुत घणा था और बहुत घणे अरमान थे जीजी उनके दिल में। जीजी, देख, मेरे बाप नै कुछ देणा होगा तो आगे बोलचाल होगी, जो ना हाथ उत्तर होगा दे देगा। अर दुनिया नै खुआई, दुनिया का मुंह भरी, के मिलै है? माँ बाप ए टोटा में आवैं हैं। आए, या ए बात बेटी सोचण लाग जा, फेर तो कोई माँ बाप ब्याहवै ए कोन्या, आपे ए भाज भाज चली जा। फेर क्यों बणा राखी सै या रीत के माँ बाप देख के ब्याहवैंगे? के कती ए दुनिया पागल सै? जीजी, भाज भाज के कहण लाग रही, हम भी ब्याह करके आए हाँ अर लीगल कोर्ट में अपणे कागज तैयार करवा के ब्याह करके आए हाँ अर मंदिर में भी करया है। वो ब्याह तो ना बणा जीजी, जिसमें बारात जाया करै अर धूमधाम ती, जिसमें माँ बाप का सारा सपना पूरा हुए सी। देख बेबे, मैं तो भरोसा ना करती। उन्हें मुंह तै लोग चुगली कर ज्यां, उन्हें मुंह तै गरीबी का मजाक उड़ा ज्यां, अर उसे मुंह किते उड़ै बैठ के राशन पीट ज्यां। मन्नै दूसरे पे धन लुटाण में अपणे माँ बाप का कोई पसंद कोन्या। ठीक सै, धन लुटाणा पसंद ना था, पांच आदमियां तै भी ब्याह होवै सै। तेरे बाप नै मना ले, पांच आदमियां तै ब्याह ल्यावें। तो जीजी, तू न्यू बता ना, इनका फैसला, इब आगे मेरे माँ बाप सोच लेंगे, इसमें बुराई के है? ठीक सै जीजी, इब के सोचणा में धरया है, जब तू भाज के आए गई, उनकी इज्जत तो बिगड़े गई, आगे तेरी सोच सै। कर ले, धो ले लत्ता। सही कहवै है, मन्नै इस घर में चाहे कितनी खुशी मिल जा, चाहे वे मेरा कितना ही आदर कर ले, पर अड़ोसण, पड़ोसण और बराबरणी, ये तो शायद जिंदगी भर ताने देण खातर बणी है, ताने ही देवेंगी। इन्हें तो कमी ढूंढण तै मतलब हो है, यूं नहीं तो यूं सही। जब मेरा बाप गरीब था, नू ना देवै तो नू ताने दे, अर इब मैं अपनी मर्जी तै ब्याह करवा ली तो यूं ताने दे हैं। मंजीता, ए मंजीता ओ। हाँ माँ। ए उरै आ बेटी। आ गई, बता क्यों टाढै सै? आए, टाढण नै के मैं बता, के करण लाग रही थी? काम करूँ थी माँ भीतर, तेरा भी बेरा ना जी ना लागै के। आई बेटी, मैं न्यू कहूँ थी, या छोटणी बहू आई जिद, दो सूट लेके आई थी। फेर माँ? इसकै धोरै लत्ता कोनी, एक काढ ले है, दूसरा नै धो के सुखा दे है। हैं, अर भुंडी लागै बेटा, तेरे धोरै देख घणे सूट सै, अर एक आधा सूट मेरा संदूक में तै देख दे, अर एक आधा सूट सै तेरा संदूक में तै देख दे। तेरे धोरै बेटा क्यां की घाटा कोनी ना, या गरीबणी सै। वाह माँ, बहुत बढ़िया बात करी। इसके तो बाप नै सुक्की काढ के अपणा हाथ पल्ला झटका लिया, अर मेरा बाप इतना ठाड्डा बिजनेसमैन सै, कि वो मेरे भी शौक पुगावै अर मैं गैल गैल इसके भी पूरे करूं। तन्नै तो कहते हाणी कती शर्म ना आई होगी। अर तन्नै मेरे ती कद्दे ना कही कि चल बेटी, तन्नै एक आधा सूट दिवा ल्याऊं। आज तन्नै इसकी बड़ी मेर आई। ए बेटी, तेरे धोरै तो क्यां की कमी कोनी। अर इसका बाप नै, ये बाप देवै, माँ देवै सूट, वो काम तो कोनी हो रहे ना। फेर माँ, मेरे धोरै क्यां की कमी कोनी, इसका यो मतलब थोड़ी सै कि मैं फेर बांटती हांडूंगी। मेरे बाप का इतना भी उतना सै कि इसके शौक पुगावै, अर इतना ही शौक करण का इसनै शौक था, तो अपणे बाप धोरै किमे लेके आवै। आए बेटी, माँ बापां की निगरानी में दाऊं सुथरी ढाळ धूम धमाके तै ब्याह करवा के आवै रै, तो सारे शौक पूरे करै अर वो भी कोई कमी कोनी छोड़ै नै, जिस तरह तेरै कमी कोनी छोड़ राखी। बेटी, ये फेर भी लव मैरिज करके आए हैं, हैं? अर थोड़ा तू ही सोच ले। के सोच ल्यूं माँ, अपणे बाप की मानै है तो इसके भी सारे शौक पूरे होए। अरे माँ, तू मन्नै एक बात बता, मेरे बाप नै सब किमे तो दिया अर मैं इतना सब कुछ लेके आई, फेर भी कदे तू मेरी मेर में ना बोली, अर या भाज के आई है तो भी तन्नै बेटी ए बेटी दिखै है। ए बेटी, तेरी तो बूझ ताझ करणी ए तेरे घर के भी सैं, सारे पूछैं तन्नै। फेर इसके के घर के मर रहे हैं, इसनै माननी क्यों कोन्या उनकी? बेटी, बाळक सै, बाळक तै हो जाया करै गलती, अर दोनुआं के मन मिल गए तो बड़ी बड़ी गलती कर देवैं हैं मन मिल्या पाछै। हाँ माँ, मैं तो बूढ़ी हो रही सूं, मेरे बाप नै थारा घर भर दिया, फेर भी तन्नै कदे वा इज्जत ना करी, ज्यूकर इसनै बेटी बेटी राखै सै। आए बेटी, इसका कोई सहारा कोनी नै, तू किमे माँ, इसका कोई सहारा कोनी नै, तो मैं इसका सहारा कोनी लगाऊं, इस बात का तेरै बहम सै। ए बेटी, तू सहारा ना लगाइए, मेरी संदूक में पावेंगे एक आधे सूट, वे दे दे, सीम तो देगी तू। क्यों सीम दूंगी माँ? जोर पड़ै सै मशीन पे बैठती हाणी, अगली अपणे सीम लेगी अपणे आप, अर सीमणा सीख लेवै। बेटी, तू इसनै बता दिए, या भी टाका मारणा सीख लेगी। माँ, मैं तो धोरै भी कोनी बैठूं इसी कै। आए, इसी नै के कर राख्या इसनै? मुंह में जबान भी कोनी इसकै तो। तेरै तो घर नै बहू आके बड़गी, बिना नूण मिर्च लागी बहू आगी, बता। ए बेटी, ठीक सै, जो हो गया वो हो गया, उन बातां नै ठाई के फायदा सै इब? तन्नै अपणे बेटे की गलती क्यों दिखेगी? फ्री में बहू आण की बड़गी। आए, जै इनके माँ बापां तै बात होवड़ी हो रै, तो दाऊं पीसा लगा के ल्यावां रै, फ्री में क्यों ल्यावां रै? करै माँ बात। करे कोनी करया। तेरा बेटा इतना सिर पे क्यों बिठाया था कि वो अपणी माँ तै किमे बताण जोगा भी ना था? ना नू कहवै, बेटा कोई बात हो नै मेरे ती बताइए। अगली तो नू कहै, मेरा तो घर का मान नी था, थारा ही नू बोल्या कि मेरी माँ कोनी मानै। ए बेटी, मन्नै भी नू सोची, बाप तो सै कोनी, अर नू कह देंगे, माँ नै देख के बिगाड़ करया। हाँ, ईब तो तेरा इज्जत का झंडा गाड़ आयो, जब तो बहू ले आयो। क्यों माँ, चुप क्यों होगी? जा ले जा बाजार में, सिमवा दे सूट, पर ले आऊंगी उसकी बराबर का, कदे तू स्याणी बणती हो। ए बेटी, ले आइए, अर बराबर में ल्याण नै के कमी है तेरे धोरै? तेरे धोरै जान के तो लत्ते पड़े सैं। मेरे बाप के दियोड़ सैं माँ, थारे ल्याओड़ ना सैं। कोई बात कोनी बेटा, तू तेरे बाप के देवड़े पहर ले, अर मैं इसनै पहरा दूं। माँ, बरोबर नी सूं, कति बराबर की चीज ल्यूंगी। बेटी, ले लिए, चाल पड़िए तू भी, अर मेरे संदूक में देख, एक आधा सूट पावै तो, अर तेरा जी करै तो तू भी सिमवा ले, मैं तो तन्नै भी कोनी नाटूं। हाँ, तेरी संदूक में तो घणा ए पड़्या ही, देख लेगी आप, मन्नै ना मतलब सै। हाँ बेटी, ओड्डे पहरेगी तो अपणे ही घर में सुथरी लागदी होगी। ना, मैं तो दूसरां कै लाग्या करती, या ही लागेगी तेरे में तो। मेरे ते कदे नू ना कही, आजा बेटी मेरी संदूक दिखाऊं, देख ले तू भी एक आधो। गाम ती ल्याया करती ना, वे भी तू ठा ठा संदूक में धर दिया करती। बेटी, संदूक में धरया करदी तो मन्नै कदे ताळा भी तो कोनी राख्या उसकै, सारी बार खुला ही पड़्या रहै। माँ। अर तेरे ताळा तो मैं भी कोनी राखूं, पर तन्नै कुण से दिन न्यू कही के ले बेटी, आजा मेरी संदूक दिखाऊं, ले तेरे मामा खात्तर ये सूट ल्याई हूँ, तेरा जी करै तो सीम ले। आए बेटी, दिखांदी ना तो तेरे हाथ में दिया करदी, ले बेटी संदूक में धर आ, मैं के चोरी तै धरया करदी उननै? माँ, चोरी तै ना धरया करती तो कदे न्यू भी ना कही, बेटी सिमवा ले, अर रोज न्यू राख्या करती, मेरी छोरी आण दूंगी, मेरी छोरी आण दूंगी। आज कित गई तेरी छोरी? ए तन्नै तो उही बात का बतंगड़ बणा दिया। मैं तो न्यू कहूँ थी बाहर भीतर जावण नै जिद भूंडी लागै है, तू तो सुथरे सुथरे पहर के लिकड़ै, अर वा जमाए छापां आळे उन्ने सूटां नै लपेटी राखै है। माँ, जै अगली नै सुथरी लागण का शौक था नै, तो अपणे गैल लेके आवै। अर रही दूसरी बात, क्यों लेके जाया करै बाहर? पड़ी रहण दे भीतर, आपां नै बेरा पाट जाएगा, जिसा करके आई है, उसा तो बाहर रहेगी। आए, इसका के जी कोन्या, कर आई तो वो कर आई, टाबर सै। कर आई तो कर आई, तेरा सिर पे बिठा ले, मैं कोनी बिठाऊं। अर मन्नै अपणा काम करण दे, क्यों खुंड्या करै खामखा? इसका के हो गया? या तो इतनी तेज बोल्या ए ना करया करदी। हे भगवान। बस आई ढूंढने, कदे उजड़ जा ना। लागे तो लक्षण नू है, उजड़दी देर ना लागे, इनकी तो पाटू पाट तावले होंगे इन लक्षणां सर तो। के बात है, किसा भुंडा मुंह बना रह्या तू? भुंडा कड़े, मुंह तो सही सुथरा है, समझ मुंह लागे तो नहीं। बेरा नी लटका रह्या है। ये टी शर्ट ले आ, कल देखिए, 150 की दो। कोई ढंग सर की लिया कर, ये धोंदी आड़े सुंडी पर चढ़ जा है। अरे देखे ना, महंगी चीजां का अपना शौक ना। महंगी चीजां का शौक ना, ये ना। अपने बजट से में रखे बात ना, जब ठीक से। ये भिन्न भी कोन चलदी, फायदा क्या है, घणी महंगी पड़ा से। एक और थी इसी तोतिया रंग की, और कम से कम 6 महीने चली थी। अरे तू किसे किसे रंग ल्यावा है? रंग तो ढंग सर के लिया करे। तने बेरा ना, मन्ने लेने ना आते, और मैं तने जाग में दे देता हूँ दो दे। आंख बंद करके जो सा आण दे भाई। आग लगा कहनी से तू कैसा तू? मोनू तो 5000 रुपये लिया। ना, मैं तो कोनी ल्याया। तू? देगा को ना दे, मन्ने तो परसों भेजा था। नाट गया। नाट गया? और? नाट गया है तेरा? नाट गया, चोट लाग गई, पीसे से कोना, मैं तेरे धोरै आया कद करें। आ रहा है। हम आ जाना। दोनों के दोनों बैठ जाओ, पाछा का पाछा लगा के। ना माँ, गोड्डे गोड्डा काम, काम धंधा भी कर लिया करो किमे, हैं? काम तो करो ही चलो। दोपहर में किसको जाएगी, पड़ जाऊंगा। बादल ना खेत में काम बारिश तो नहीं आओगी, देखिए। ना रहे। अरे बारिश आओगी तो तेरा कौन से खेतों में पानी लागणा से? लाणा घणा से। हाँ भाई। हाँ माँ। किमे काम का हाथ लगा लिया करो। तो माँ, इसी गर्मी में एक बात बता, ये गर्मी में खेत में जाके लग जा है? किसी बावली बात करने लायक इतनी तो गर्मी भी कोनी हो रही भाई, बादलवाई हो रही है। माँ देख, ताप चढ़ गया है मेरे। हाँ, काम की कह दी ना, ताप भी चढ़ेगा, पेट में भी दर्द होगा तेरे। हरकत से माँ। हाँ। हरकत का या बुखार आली कोनी, या काम काम आली से भाई या। तेरे में तो काम का न्यू नेटवर्क ऊपरले चोटी पे जा रहा है ना? अच्छा, अच्छा, हाँ, ठीक है, सही कह माँ। भाई, इसे भी ना घुट्या करो, नजर लागदी बार ना लगावे। किसकी लागेगी नजर है? घर में आपां पांच तो जणे सां, बता कौन आ गया नजर लाणी आ? मन अरे टेम लाग जा। टेम का ना भरोसा होया करे, टेम बेरा कोनी कद किसा आ जावे। किसा होगा? ये 5 बजे हैं, फिर 6 बजेंगे, फिर 7 बजेंगे, फिर अंधेरा हो जाएगा। अबे अगला दिन लिकड़ा तड़के। फिर वही शुरुआत है। इन बातां तो थामी कोन जाण द्यो, किमे काम की बात कह द्यो बस, दोनों के दोनों वो उसकी साधन लाग जा, वो उसकी साधन लाग जा है। माँ काम की बात करे थी। काम की बात करूँ थी बेटा। बोल। खेत में पानी लगाना से। खेत में पानी हो रहा, आप लाग जाएगा। और नहर में आया कोनी से। वो जिदे तो बादल बता दी थी बेटा तने पहली ही। सुना है हमारी। कदे कह ना देवे ने। ट्यूबवेल कोन चलांदे माई पे, 2-4 दिन में नहर में पानी आ जाएगा, फिर नहर का ला जाएंगे। 2-4 दिन में आओगा पानी नहर में तो, और इतना बाड़ी का नाश हो जाएगा। हैं, पत्ते तो सूखण लागे उनके। तो ट्यूबवेल का लाके खारा पानी और नाश हो जाएगा, ये मार जाएंगे उगेड़ा। भाई, बातां तो तू किसे ने जाण ना देवे। इस छोटणिए ने भी धोरे बिठा ले है, इसने किमे काम बताया करे। माँ, इसी शिखर दोपहरी में तू मेरे पे के काम करवाओगी? तू तो चुपे रह। इब ती तो तेरे नाम का बादल हो रहा था, इब शिखर दोपहरी हो गया। खड़ा हो ले, तेरे ताऊ पाले का ट्यूबवेल लागण लाग रहा है, किमे काम का हाथ लगवा दे, अपने भी कोई सहारा लगा देंगे। ठीक से माँ, जाऊँ हूँ, ना डटन दे। अरे मेरी चप्पल ना पहर के जाइए। मेरी ही है। अरे पैर लेण दे, किमे काम का कन जाओ तो तू ना जाण दी इसने। जा रहा था काम का, नहीं ना कर लिया होगा फांडे। हाँ भाई, देख, इस बड़ली बहू ने समझा किमे। मैं के समझाऊं माँ? छोटली बहू आ रही है ना, जिस हिसाब तै उसका तने बेरा ए है। हाँ। भाई, इनके विचार ना मिलदे दोनों के। तो माँ, एक बात बता, मैं विचार कुकर मिलाऊं फिर इनके? तू समझा इनने बिठा के दोनों ने। भाई, किमे समझा तो दे, मैंने तो न्यू कही थी, मखा भाई, इसका धोरै दो ही सूट सै और मेरे लिए संदूक में तै सूट काढ़ के दे दे। सर ना आई है भाई, ये इतने वाद विरोध अच्छे कोनी दुरानी जिठानियां के। ले, बात तो खैर या गलत सै, पर तू उसते क्यां खातर कहवै है? संदूक तेरा सै, काढ़ के पकड़ा दे, ना तो फिर उसने बाजार में दुआ के ल्या। अरे बाजार में तो मैं ल्या दूंगी और घर तै भी सिमवा दूंगी। बात या ना सै, बार बार में उसने ताने देवे सै, भाज कै आ री है, भाज कै आ री है। हाय माँ, इसी सोच क्यों राखे सै? जुकर घर पहले था, नुए ही रहोगा, उसका कहे तै के हो सै? बेटा, मन्ने जाए तो छोटनी आगन जिक्र ना करया, उसने जब बेरा पाटेगा तो मन मुटाव होंगे। अर ठीक बात ना सै, समझा लिए बेटा उसने। कित सै माँ भाई? भाई, भीतर नै गई होगी, काम करती होगी, और तो कित जावै थी, बाहर नै जाण नै कड़ै जगह सै। ले मैं करूँ उसतै बात। मन्नै कोनी बेरा था घरां इतनी बात चल रही सै। देख, छोटणी बहू का तो मुंह में जबान भी कोन्या, अर इस बडली बहू का भी कोन थी। या तो इसनै देख के दिन भर दिन भर बदलदी आवै सै। इसके ढंग ये ठीक ना लागदे। घर का नाश होंदा बार ना लाग्या करै। अर मन्नै बहुत हिसाब तै राख राख्या यो घर। बस। देख, इस आदमी का लत्ता ठाती मैं हांडी जाऊँ, एक भी लत्ता ठा के कोन धरै जगह सर। हाँ, इब इनके गैल बात लगी के करण है? ना, और के करूं? ल्यो हो, अर इन लत्तां नै खिंडा के गेर द्यो सो। खिंडाण नै गाल में गेर आया मैं। कमरा में खिंड्या लत्ता भूंडा लागैं सैं, कोई आवे जावे तो के देखे? अच्छा, तो बाहर का अपणा सीधा सोफा में आके बड़ैगा के, मन्नै न्यू बता दे। बैठक रही बैठण नै। कोई लुगाई आ जा, वा तो कमरे में ही आवैगी, के बाहर नै बैठक में बैठा ल्योगे इसनै भी? ठीक सै, थारे ती कुण जीत सकै सै, मेरे लेखे कित ए बैठा लियो। मैं बिठाण आली कोनी कहंदा, वा बात छोड़, माँ के कहवै है? के कहवै है? तन्नै कोनी बेरा? मन्नै के बेरा, मन्नै बेरा होए तो मैं बता दूं के कहवै है। तू मन्नै न्यू बता, के खाया करै? हरी मिर्च खाया करै के? ना। हैं? ना। तो आराम तै ही बोल सकै है, मैं चिल्ला के बोल रह्या हूँ? हाँ। छाती में को लकड़ न मेरी। तो बोल लो, के कहवै है? माँ न्यू कहवै है, तू संजय आली बहू गेल्यां पैच बरतै है। ताने मारै उस पै तू। क्यां के पैच बरतूं थी? और न्यू कह भाज के आई है या, भाज के आई है तो फिर के बात है? फिर कही सै। बहू सै इस घर की। कही सै तो कौन सी झूठी कही सै? ज्यूकर आ रही है, न्यू तो बताई ए जागी। या जुबान इतनी ना तोड़ै, लगाम दे ले इस पै थोड़ी बहुत है। हाँ, हाँ, किसी दिन जबान भी मेरी टूट रही है। फिर तेरी माँ नै मेरे तै क्यों कही थी, तेरी संदूक में तै सूट काढ़ के दे दे? फिर तेरा किमे घसा था, मिल में से घाटा आ गया था तेरा, एक सूट दे दे तो। आवे था घाटा, मेरे बाप का थी ल्या रही हूँ, तमने दुआ कोन राखे। फिर एक काम करया कर, जो उरे तू खावै है ना, इसकी भी टाल कर दे, वो भी तेरे बाप के घर तै मंगा लिया कर। फिर थारे रहण की के जरूरत है, रह भी उत्ते जाके जांगी। फिर उरे के इसी तिसी करवाण आई थी, चली जा। जो भाज के आ रही हो ने, उसका ये ही लक्षण होया करें, कर लिया होगा आते ही काबू में, आज मेरे भी सामी बोलण लग गया। वाह, तो ये तू न्यू चाहवै है कि ज्यूकर तू कहवै मैं न्यू बोलूं। राट्टा दिखै है, एक में इसका मैं चाल जाएगी। हाँ, इब तो मार ए देगा, दूसरे की बहकाइयां में जो चालै है, हाथ लगा के देख तू एक बै। ले, लगा दिया हाथ है, इब किमे जोर चालैगा तेरा? के करेगी? जोर तो और किसे का चालैगा, ब्याही आ रही हूँ, भाज के कोनी आ रही, न्यू कोनी पटकी रहूं। अरे मारया किसने है तेरै? मारूंगा उस दिन तो तेरी चोंच बंद हो जाएगी। मैं तन्नै न्यू कहूँ हूँ, इस घर नै ज्यूकर यो पहलां था ना, न्यूए रह लेण दे। मैं तो कित ए ना थारे घर में आग लगाती, बस न्यू कह दिए, मन्नै नहीं छेड़ेंगी, मैं उन्हें किमे ना कहूँ। ठीक सै, समझा दूंगा मैं उननै भी कि मेरे ऊपर इतनी छोह में ना आवै, रोटड़ी घाल के दे दे। रोटी उसके धोरै घलवा के खा लियो, जिसकी मेर लेके आया था। मैं न्यू कहूँ जा, चली जा, क्यों एक आधा खास है मेरे पे, तेरे कोनी आवै समझ में। थारे तो किमे घणे हाथ चालण लाग गए। किसे नै सच्ची कही है, जितना छोटा आदमी होगा ना, इतना ही धरती के नीचे पागा और इतना ही धरती के ऊपर है। फिर और वो एक काम तेरे गेल हो रहा है। फिर लांबी टोह के ल्याया हो, ज्यूकर तेरा भाई भजा के ल्याया, न्यू तू भी ल्यावै किसे नै, लक्षण तो तेरे लागे ए सैं मन्नै। जा इबे, लिकड़ ले ना। जाऊं सूं ने। चाले होगी लुगाई गेल्यां तो। ए, ए बेशरम लुगाई, क्यों तूने शर्म तार के धर राखी सै कती ए? के बात होगी जीजी? सारा घर का बाहर जा रहा सी, उननै गयां नै 5 मिनट कोन्या होई सी, जै पहलां उनकी पैड़ मेटण के लाग गई। जीजी, मैं तो सफाई ए करूँ थी, अर ऊँ भी माँ नै कही थी मेरे ती, अक बेटी पहले झाड़ू पोछा कर ले अर फिर अपनी रोटी टुका कर लियो। हाँ, माँ नै दिखाण खातर लागी सै के न्यू देख जा, बहू काम करै सै, पहलां भीतर का होया करै। जीजी, भीतर का भी कर लूँगी। मैंने सोची सफाई कर लूँ, ना तो माँ नै भूख थी, ना ही मन्नै थी। उनके टिफिन पैक करके ही दिए हैं। फिर आदमियां की पैड़ भी क्यों मेटै सै? भीतर धोण खातर तो गाबा पड़्या, रसोई में कासण पड़्या, वो काम कर ले पहलां। फिर आंगण में घाम आ जाएगा, फिर के झाड़ू लिकड़ेगी? झाड़ू तो रोटी पोयां पाछै कढ़्या करै, रोटी पोते आणी उतना अड़ंगा फेर खिंड जा सै। तो जीजी, के हो गया, एक आधा काम थम कर लो, रोटी थम बना लो, इतने मैं सफाई करूँ। अच्छा, मैं तन्नै रोटी बना के खुआऊंगी जब तू रोटी खागी। मैं रोज बनाऊं जीजी, एक आध दिन आप बना दोगे तो के बड्डी बात होगी? छोटी सै, छोटे की ढाल रह ले, भाज के आ रही सै। जीजी, एक तो यो ताना मत ना दिया करो, मैं भाज के आ रही हूँ, ब्याही आ रही हूँ, मेरी जिंदगी है, थम बोलण आले कौन हो? तेरी जिंदगी सै। सै, घर में तो म्हारे में आ रही सै। क्यों? इस घर की दूसरी बहू हूँ, बराबर की हकदार हूँ। ओहो, तेरी समझदारी खातर एक बात बता दूं, बहू वा हो सै जिसने बरात ब्याहण जा अर समाज के आगे फेरे लेके आवे। तेरे बरगी चोरां की ढाल बड़ण आली बहू हो सै के? जीजी, मन्ने बहुत दिन हो गए हैं देखते हैं, म्हारी लाइफ में किमे घणा इंटरफेयर है थारा। आज तक तो जीजी मानूं थी, पर या बात तो समझ में आ गई, बराबरणी बराबरणी होया करे, ना वे दुख की होवे ना सुख की होवे। तमने कोई मतलब ना हमारी जिंदगी ते, हम चोर हाँ या साहूकार। ए, काल के आयोड़े, तू करेगी मेरी जुत्ती की भी ओड़। भाज की बड़ी थी इस घर में, ब्याही ना आई। और सुन मेरी बात, मेरे स्यामी बोलण की कोई जरूरत ना सै। मेरे बाप ने ट्राला भर के दहेज का दिया था। तू के सोचे है, तू ए है सब किमे। काल ने न्यारी होगी ने तो इस घर में तेरा आधा कुछ भी ना सै, सब किमे मेरा सै, मैं ल्याई थी। जीजी, अपना सामान ने पैक करके धर ले। मन्ने भी इस साहूकारी में जीण की आदत कोन्या, अर ना मैं चाहंदी। अर नू कहा करे, बिराणे घी तै तो अपनी सूखी दाल रोटी अच्छी हो सै, मन्ने कोई जरूरत ना थारे सामान की। ओहो, सूखी ए खागी, घी की तो तेरे नसीब में भी कोन्या। जब बे तो अपना अपने आप फोड़ लिया, ना किते माँ बाप की मर्जी ते ब्याही जावे। मतना ऊपर करके थूको, टेम बखत किसका बदल जा बेरा ना होता। अरे एक घर में रहन, एक छत के नीचे रहवां हाँ, आपने इतनी कड़वी भाषा बोलते हैं, शर्म ना आती? तड़के क्यूकर नजर मिला लोगी? तन्ने करती आनी शर्म ना आई, मैं तो बोलूं ऐसूं। भगवान ना करे तड़के मेरे माँ बाप आण लागे, आणा जाणा कर लिया, फिर कित बड़ोगी? वो आणा जाणा के करणा सै, जिस बेटी ने इज्जत के दाग लगा दिया तो। जीजी, ए, होगी है। लिमिट में। बस तो तम भी लिमिट में। बहुत दिन हो गए मन्ने सुनते हैं, मेरा घर, मेरी जिंदगी, मैं कुछ भी करूं। अरे इतनी फर्क पड़न तो हो जाओ न्यारी। घर मेरा भी है, न्यारी हो तू, तेरे बरगी घणी ए देखूं सूं। बस तो देखती रहियो, मैं देखती रहिए। तेरे काम की। देख कितनी बोले सै, जब बे तो कहा करी, भाज के आड़े के शर्म लिहाज किमे भी कोन पावे, बेशरम लुगाई। ये फोन चार्ज ला दे थोड़ी आने। के किसे के फोन आने पड़ा रहेगा? बुआ का फोन आना था। अच्छा, पता ही कोन था, ना ला देती। बंद पड़ा था, मैं एक बार मोनू कन चला गया था। के काम गए थे मोनू का? बस कुछ ना, न्यू राजी खुशी। मैं न्यू कहूँ थी। आप ही जड़े तम मतलब जॉब करो हो, म्याणी नहीं ले ला कोई कमरा कमरा? आड़े करां, के बात होगी? बात क्या होती, तमने बेरा है, जिस तरह आप इन ब्याह करा है, गाम का यो माहौल है। और गाम ने के, खुद अपने घर के, मन्ने ना लागता कि जीजी और ने पसंद हूँ मैं या अपना ब्याह। इसा कुछ कोन्या, के बात हुई सै, पूरी बता। बात तो रोज हो है, कदे कुछ, कदे कुछ, सारी सहन कर ली। पर जब ताना मेरे घर के परवरिश पे हर बाज का बढ़ रही सै, इसी इसी बातां के दिए जाए ने, तो उनका जवाब ना होता मेरे धोरे। अच्छा, मन्ने ना लागे था अक मेरे परिवार की इतनी छोटी सोच सै, पर तू चिंता ना करे, अगर इनने ऐसा कुछ कहा सै ना, मैं संभालूंगा। और तो कोई कुछ ना कहता, बस जीजी रूह ना जोड़ती, पर आज तो हद होगी। नू कह रही थी, बोला मेरी पैर की जुत्ती की बराबरी ना करा, तू काम करा कर, अब मेरा सामान बरत है। और भी बहुत कुछ कह रही थी, बेरा नहीं के के। कोई बात कोन्या, भाभी तै मैं बात कर लूंगा और मैं समझा दूंगा। रहने दियो। तम बात करोगे, नू कहोगे कि मन्ने सिखा दी। ठीक सै, ना करूं, पर मेरी बात सुन, सुनाण आले तै सुणन आला बड्डा होया करे, अर तू इतनी टेंशन मत मान्या कर। एक आधी बात कह दे, सुन ले, एक कान तै सुणे अर दूसरे तै काढ दे। इन बातां ने दिल पे लेके बैठेगी, अपने आप ने खत्म कर लेगी बावली। बेरा नहीं, मन सा उठ गया मेरा तो ये। ना। माँ तो बहुत दाव राखे, और ना तो कल रसोई में खड़ी थी, तो डब्बे डब्बे दाल पानी तोड़ती बनाऊंगी, डब्बे खोस लिए और सामान हाथ में होगा वो खोस लेगी, बेरा नहीं के के। फिर न्यू मन ठाए तो काम तो कोनी चाले। देख, रहना तो हमने इन्ने गेल्या है, अलग भाज के जांगे गाम राम, फिर बात बनाओगा। मन्ने ऐसा लागे सै, मैं कुछ लेके कोनी आई ने, या बात खटके है जीजी के। तू घर क्या तो मेरे घर क्या ने मना ले ने, के बेरा माने जा, एक दो फोन करांगे तो। कोई बात कोनी, मैं घर क्या तै भी बात कर लूंगा और इन तै भी बात कर लूंगा, पर न्यू तेरा दुखी वाला चेहरा कोनी देख्या जांता। ठीक सै। तू राजी रहा कर, तू राजी रहेगी जब सारे काम ठीक हो जाएंगे। मैं तो बखत तै उठ के काम भी सारा जाते करूँ, बोलण का मौका ना मिले, पर ढूंढणिया तो ढूंढे लेवे है। हाँ, किते न किते कोई ना कोई पॉइंट ऐसा ढूंढ ले जिस पर उसने सुनानी हो, मैं समझ सकूँ वो सारी बात। बात घूम के बोला भाज के बढ़ रही है, नू हो रही है, नू हो रही है। फिर तो अच्छे उलाने मिलने सै, पर हकीकत बताऊं, मन्ने कदे लाग्या नहीं करता कि जे मेरे घर के इतनी छोटी सोच म्हारे खातर रखेंगे। चलो ठीक सै, कोई नहीं तो। तू मैं फेर कहूँ हूँ, भड़क ना लिया कर। ठीक। ठीक सै। ले, मेरे को थोड़ा पाणी पी लूँ, तिस लाग रही है। पी लो, मैं भी माँ खातर ताता पाणी धर के आऊँ। धर आ। सारा निवार ढीला हो गया, इसने करड़ा नहीं कर सकदे ना। तेरे घर ने तो करड़ो कर ले माँ, पिलंग का निवार की बात करे सै। हाँ, ये के बात होगी? बात या सै, तेरी लाडली बहू है ने, सिर पे चढ़ के बोलण लागी सै, लिमिट ती बाहर बात जा ली सै। हाँ, के बात करे सै? वा तो ऊँ ना बोले, अर इसी बात तो कह जो जच जावे। ओहो माँ, उसके मुंह में तो जबान ए कोनी, तेरे क्यों जचेगी? जच तो मेरे रही सै। बात सुण, मन्ने न्यारी कर दे। न्यारी कर दूं? हाय। हाँ। किस तै न्यारी होगी तू? न्यारी होंगी तेरी बहू ती। जितना मैं मेरे बाप कानी ती सामान ल्या री हूँ ने, वो सारा तो मेरा सै ए सै, और जितना तेरे घर में सै ने, उस मां ती आधा लूंगी। हाय बेटी, तू तेरे बाप का तो घणा ए ल्या री है, और जो घर में सै उसमें तै आधा करवा के कित जागी तू? क्यों, मेरा के घर कोनी? मैं भाज की ना बड़ी, भाज की वा बड़ी थी। बेटी। और उसके बाप धोरे इतना ही बराबर का सामान ले तो कट्ठी रहूंगी, ना मेरी आस मत करिए। मंजीता, बार बार में तू भाजण का नाम ना लेवे। माँ, क्यों ना लूं? जो काम उसने कर राख्या सै ने, वो तो कर राख्या सै, इसमें कौन सी झूठी बात सै? ये तो इसने के गलत कर दिया? बाळक बुद्धि थी, दिमाग फिर गया, कोई बात कोनी। हाँ, गलत तो मन्ने कर दिया माँ, उसमें तो बाळक बुद्धि थी। खड़ी होइए, के है यो? हैं? माँ का आगे फालतू बोलेगी? मन्ने के कही सै? तेरे ती समझाया था नहीं उस दिन? भाई। समझ में कोनी आई तेरे? फिर के झूठी कहूँ सूं सिर्फ? प्रदीप, मारे ना, मारे तो कोनी सुधर्या करे हैं। शर्म तो कोनी आंदी होगी, बेच खाई जमा। वा बोले, उसकी कोनी कहो किमे भी। वा बोलती कोनी सुणती इस घर में। अर तू परला कूण तै सुणे है? के बात हुई? क्या भाई, मारे तै किम्मे ना होंदा, शर्म तो आख्या की घणी हो है, डरणा हो तो लुगाई आख्या तै डरया करे। शर्म तो सै ए कोनी इसे, इसके घर के हैं। सूं, थारे शर्म सै। मैं इनको कहूँ चुपचाप रह जा, नी लठ दरिया वो दरिया उड़ै। अर मारण लाग गया ना, छुड़ानिया नहीं पावा कोई। भाई, क्यों रोला करो हो? मैं तो इसने बाहर राख लूंगा। अरे किसने राख लेगा बाहर? के बात बेटा, बाहर ने किस तरह राख लेगा? इब्बे तेरी माँ जीवे सै, तेरा बाप ए कोनी। के फायदा सै माँ जीण का, जब रोज की रोज घर में कलेश रहण लग गया? ना, मैं चली जाऊंगी। इसने हाँ, के सै? बोल इब तू। क्यों सिर पर चढ़ के आओ सो मेरे? सिर पर चढ़्या कोनी हूँ, और नी पकड़ के रपटे रपटे दूंगा ना, सारी समझ में आ जाएगी। बेटा, लोग तमाशा देखे हैं, शर्म कर ल्यो किमे, इसका तो कोनी किमे, तू ही सोच ले। इसने दिखा रखे हैं तमाशे। अरे इसने तो दिखा रखा है, तू भी कौन सी उसने दिखा रखे थे, उसने को कहो ना तभी। मैं इनको कहूँ चुप हो जा। मेरे पे तो ले यार, तेरा हाथ है बहुत चाली। हाथ चाले कोनी है जदे तेरी या जुबान चाल है इतनी। काट दे इसने। चलो, चलो, रोल, कैमरा, एक्शन। अरे काट भी दिंदा मैं, माड़ा हाँ बस शर्म। रोल, कैमरा, एक्शन। अरे काट भी दिंदा मैं, बड़ा शर्मांदा ये यार। दोबारा तो बोल दे वो, जबान काट दे। हाँ। ना, डन, ना। एक्शन। मेरी जबान ने काट दे। अरे काट भी दिंदा, थोड़ा शर्मांदा डट रहा हूँ। हाँ, शर्म तेरा कुणबा के घणी सै, जब तू वो भाज की बड़गी। अरे भाभी, के बोला? शर्मा तो ले। भाई, इसका तो शर्म नहीं जमा भी। लोग तमाशा देखे हैं, रोज का इस लुगाई ने यो ही दिन बना रख्या सै। इस बहू का है ना जबान नहीं है मुंह में। चढ़ा दे और चढ़ा दे, पिटवा दे कती, मरवा दे। अरे चुप हो जा, मैंने को चुप हो जा। भाई, ना मरा मेरा हाथ है। रुक जा, मान जा। रुक जाओ प्रदीप भाई, न्यू कहा करे, लुगाई का मार दिया, ऐसा भीत का मार दिया, और जो बात तै नहीं समझा, और रैपटा तो समझ जाएगा। अरे इस तरह लातां के भूत सै, ये नू कोनी माने। गलत कहा है, बीर के ऊपर हाथ उठाना महापाप, बड़ी गलती है। ठीक है बेटा। इसी सी बीर होया करे रे। भाई, बीर तो इसने ना कहते, यो इसे समझदारी की काम करे, और फिर इसने यो काम कर दिया। अरे तेरे तो छोटे होंगे ये, ये देख ले, कुकर बतलाण लाग रहा है, लेकिन तेरी जुबान नहीं डटती, नू जा है सीधी तीर की ढाल कड़िया मको। रुक जा। इसने तो छोटा वाला बहुत बढ़िया काम करा, किसे के घर की इज्जत थी वा। भाभी, इज्जत थी और इज्जत बना के ल्या रहा हूँ। दूसरी बात या सै, इज्जत जब बने, जब अपने घर का ती बात करके उसने ब्याह के लेके आवे। और ईब इज्जत तो रहने देते हो तो ठीक सै, ना तो हम चले जाएंगे। संजय। अगर म्हारा दुख सै। ना, ना, तन्ने कितने जाण की जरूरत नहीं है। जाण की जरूरत कोनी सै ना। के कर रखा है इसने तेरा, नू बता, के ठाया है? मेरा क्यों ठाओगी किमे? कोनी ठाया नहीं? मैं मेरा किमे द्यूं भी कोनी रे। भाई। तो मैं मेरा किमे द्यूं भी कोनी। तो तेरे पे मांगणा हुआ? हाँ। बता के मांगा है? बोले। जेठ जी, बार बार न्यू कहे तू दहेज ना ले, मैं तो दहेज ल्या रही हूँ, यो कोई मतलब होया? हाँ बेटी, ये दहेज प्रथा का कोई तो बंद करे है, अर तू खुद अपने घर में उकसाण लाग रही है। माँ। माँ, के उकसा दिया? दिया था मेरे बाप ने, जब कहूँ सूं रे। अच्छा, तेरे बाप ने दिया था? तो ये मेरे एक बात समझ में आवे सै। मैं नू करूँ माँ, इसका बाप के धोरै करके फोन है, अर यो सारा सामान उल्टा भिजवा दूँ। ना। भाई, ठीक करेगा। बाबू धोरै फोन ना करियो। और पड़ोसियां धोरै करूँ? कर दे भाई, कर दे। क्यों रोज का दिन बना रखा सै? तेरा रोज का काम हो गया, आज यो, आज वो, मेरे तो समझ तै बाहर हो रही है। अर सामान के, मेरे तो नू समझ में आवे, सामान के गेल्यां तन्ने ही भेज दूं, फिर ठीक रहेगा भाई। कलेश ए खत्म हो जाएगा। इसने तो क्यों भेजा, नू कह हमने बराबर कर दो। इसका बाप के धोरै फोन कर दे, सामान ठा ले जाएगा, ये दोनों बराबर हो जाएंगे, रोला मिटेगा। ठीक सै, हमने कोनी चाहिए किमे भी। कूलर, एसी, मशीन, कड़े तै आवैंगे? कर दूं बराबर इसकी। आज पाछा कोनी कहूँ। आज पाछा कोनी कहूँ। देख के मुंह नै चकला के बोलै है। बावली, तन्ने इस लुगाई ती रोटी ती टूक ढंग तै कोनी खाण दिया नै। शालू, बेबे, मेरे पे गलती होगी। मन्ने ना बेरा था कि जो काम तमने करया, वो कदम किसे के भी बाळक ठा सकै सै। अगर तू किसे के घर की इज्जत थी ना, तो तू आज इस घर की बहू बण के इज्जत बण रही सै। और मन्ने तू कदे इस घर की बहू कोना समझी। मन्ने माफ कर दिए बेबे। जीजी, मेरा कोई गिले शिकवे ना है, थमने या बात सोचनी चाहिए। बस मेरा तो पहलड़ा ए परिवार छूट रहा है, और जब थम भी नू करोगे तो मैं तो अनाथ ना हो जाऊंगी? मैं इस बात नै भूल गई थी कि तू अपना परिवार छोड़ के आई सै, तो तन्ने इस परिवार में परिवार का प्यार चाहिए सै। पर वो दिया तो कोन्या, या कड़ै सी जी धरावेगी, नू बता दे। देवै क्यूकर माँ, इसकी जुबान कोनी डटै। तो ना करूँ आज ते आगे इसा कोई काम। ताऊ जी, जब ये माने, वा भी बहुत बड़ी बात है मेरे खातर। इब कोनी करणी के बराबर है? ना माँ, मेरी सारी चीज इस्से की सी, और मेरा बाप इसका भी तो बाप सै, मेरी छोटी भाण सै या। अच्छा, आगी के तेरे समझ में? हाँ। एक बात और सै, आगे तै अगर इस तरह की हरकत होई ना, तन्ने मैं दुआ के ल्याऊंगा भाई सामान। ठीक सै भाई। बराबर का करूंगा भाई। मैं कोनी कहूँ, सब किमे उनने कहा है। दोनों दुराणी जिठाणी मिल के रहोगी ना आज पाछे? हाँ माँ। कद्दे रोला कोनी करो ना। दुराणी जिठाणी नहीं, बाण बाण। हाँ। हाँ। यो दुराणी जिठाणी वाला जिक्रा दोबारा इस घर में उठ नहीं जाना चाहिए। नुए रह लांगा। और तेरे समझ में आ गई ना तो इनने भी समझा दे। भाई, लव मैरिज कोई बुरी चीज नहीं है, पर कोशिश या ही करया करो कि अपने माँ बाप ने मना के यो कदम उठाया जावे ना तो दूसरी चीज एक और है भाई, इसमें भी देखा दहेज प्रथा आला, नू कह दे हैं भला छोरियां का माँ बाप ते दहेज लिया जाए। तो एक बात बताओ, जो देवराणी है, जेठाणी है, नणद है, सब ते घणा दबाव जब एक छोरे का ब्याह हो ना, तो उसके सासरे ते दहेज लेण का ये दबाव डालेंगे, अपने धणी पे भी, अपने देवर जेठां पे भी। तो तम नू सोचो, एक लुगाई ही लुगाई की दुश्मन होवे है। जो पहली ब्याही आ रही वे नाटे ना भाई, उनते दहेज कोना लेना, देवर देवराणी आवे है, जेठाणी आवे है, तो के आदमी लुगाई तो ऊपर होके दहेज ना लेते। तो किते न किते भाई समाज में या खुणस हो है, और या खुणस ही क्राइम बढ़ावे है। बात इसमें सच्चाई है, लुगाई ए लुगाई की दुश्मन हो है, आदमी लुगाई का दुश्मन ना होता कद्दे भी। हाँ, तो भाई एक छोटी सी थीम थी जो हमने लव मैरिज के थ्रू दिखाई है। तो I hope आपने पसंद आई होगी। जब पसंद आई हो तो लाइक करियो, वीडियो ने शेयर करियो और कमेंट सेक्शन में नू जरूर बताइयो इसी आसपास की अगर कोई कहानी है तो हम शेयर कर सको हो जो हम अगली फिल्म का। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय गौ माता की, हर हर महादेव।